तनी तनी मुहे पता नहीं सिंगार करी था तनी तो गोर होइए गइल बानी तबे तो जीजा के गाँव जाए तो कहे सकी हमार साली आइल बड़ी कुंवर पर तो गोइल आई बानी बिया भइला के बाद जाए तब न कहे सके हाँ अब ठीक हो गइल बड़ी तनी पहन के देखी तो कैसन लागत तनी ई कह कि एक बार मुँह में से कह देनी न तो वहाँ के लिया देनी हम तो कहीं कि ना ले लेती न तो सही के 9 गो गाड़ी दिले रहती ऐसे ऐसा गाड़ी दिले रहती न कि फिर हमारी आगे टिकल ना रहती वहाँ के आ कुल बात तो छोड़ जीजा की भैया की बियाह में जाता नहीं आ नाचे के लूरे सहूर नहीं खे कैसे सीखे कहीं अभी तो 4-5 दिन बाटे टाइम आ सीखला के केहू मने घीचिया सकी साली है नाचे के इनके घीची जा पहन के देख ली कैसन लागत नहीं ओकरी बात ढंग सीखम ना चाहू के अरे कितना अच्छा लागत तनी जैसे लागत है कि घड़िया में से अभी उतर के बैठ गई नहीं कौची कह लेकिन भगवान हमके फुर्सत में बने ले आओ जया उनका कोनो जिम्मेद काम ना रहता तनी वीडियो कॉलिंग करी त अपनी जीजा की क्यों गाड़ी दिलस ये सवतिया हेलो हेलो ये बोली ना नहीं जीजा जी हेलो का हो बड़ी मर्द सब तरुका बात बा को तुम जाए के बका ना नहीं खे जाएगी के फोन कइले बा क्यों ना तो हो से हेलो हेलो हम कोई के वीडियो कॉलिंग करे जानत नहीं दीदी अपन नंबर से वीडियो कॉलिंग करत रहली तो सोचने के हारवा इतना महंगा पहनले बानी तो हम काहे न दिखा दी ओके अरे अपनी आदमी के पहले दिखाओ जाला तो ई कुल काहे का एबरा पहन लेल बड़ू ये तब बात आप समझत नहीं की जनतनी अरे ओकर धनतेरसा के बियाह न पड़ल बा जीजा की भाईवा के देखो है कर सुनी ना धनतेरसा तो कोना न पाहूं कि अरे खुशी होइबू कि ना होइबू बियाह में हम कहनी कि नेवता दे आइल बाटे या जब केहुआ के ले जाए तबे न हम आई तो अहिया जल्दी ले जाए तोरा कुछ के लूर बारे गावे बजावे नाचे के हां ई न त कहीं चुप रह खाली बड़े बड़े बात हेहु तरे नाचो हां तारा के जानत नहीं एगो कोनो चीज के लूर नहीं के खाए में दाली में फोरन नहीं के ना दियात के कैसे फोरन दियाला त सिखा दिन नचावा जतन जनतनी ज्योति से कहम न कि ज्योति तनी से हम के नाचे ना सिखा दे कुल चीज के त पक्के बनी एगो नचे नहीं खिना जाना तब ना सिखनी त वो में का बात बाटे न अरे ई कौन काला हरे नाचे वाला केहू घीच देई कि तन नाच दिया तनी में कलाकार रहती तब न तोरा के कहली कि ना भाई तनी नाचती निक लागता हमर घर के मेहरारू अब नाचो त निक लागी हमर माई बाप गरीब दुखिया रहे जननी हमनी के ई कुल ना संस्कार दे पौलस हमनी के त शौक बहुत रहे लेकिन का करिन जा शौक हवे रह के का करेंगे मैं तो छोटी के ऊपर जान ले कि हम कलाकार बनी ना आगे आगे दिन चल के काम करे हम बकरी चरावत रहनी त बड़ा गीत गावत रहनी ठीक न आज न बियाह हो गइल बा त ऐसन हो गइल बानी हैं हां उहे गावत हो कभी कि तार पहले से लवर भाई ये करिए ई क्यों गाना जी हम तोरा मोबाइल में बाजत रहे हां वाला गाना छछुनरो का करबू तेल गमो कौआ पुरानका ई जमाना वाला गाना रहे तोरा के तू पुरानका जमाना कही पुरानका जमाना का ई जी हम किसन लागत नहीं अरे अब कहत तारू कि कैसा लागत तारू तब का कहि जी जाई ज्योति से कह दी कि हमके तनी डांस सिखा दो हैं अरे तू सनी लियोन ले कम लागत तारू थोड़े ना हार लगोले बड़ बुझात कि लागत कि हम हीरोइन का नाम लेतई ना हां तब हम हीरोइन ही लागत नहीं इतना मर देता ताराई भी बुझात है कि हम आई के कोई चीज तक यहां से तावा पता तारे ले लगो सही एकदम पुटु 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 बाजती जातनी ठीक ना जातनी हम सीखे आ सीखम ना त गुण का पक्का रहे के चाहिए जन्नी जा जा कलाकार बन जेबू घर ही में का तू मेहरारू बाड़ू कुछ दिन में तू इज्जतियो लेबू हम तारा के जानत नहीं खी कलाकारी देखावत रहे जी अरे कलाकारी देखाए को बढ़िया बढ़िया जना स्टूडियो में गावत गावत थाक गुलन जा ई चलत रही घर के मेहरारू कलाकारी देखावत रही कहत रही शादी ब्याह में जाके नाचम अरे तू का नचबू ए घड़ी के चलत कि तहार पहले से लवर बा तो हई बा तो हई कोनो गाना हो लेकिन मांग बा ई है ये कुल चलता एकदम मन उजग बा दाल भात खात खात ओतन मर्द वाला न के लिया के दादा तन तनी हरियर सब्जी निकन करत के दाल भात ना खाबे त का खइबो तनी ई निकन करत के तनी बढ़िया बढ़िया चीज लिया के रख दी बढ़िया बढ़िया अब का एहू से बढ़िया खाना होला का ना
तनी हमनी के जैती जा घूमती जा फिरती जा तब न। अच्छा इहे न कह कि हमरे के बाजारे हाँ छोटकी के न ठीक बा न उनकर मर्द बोलत न कुछ उनकर जीजा के भाई के बियाह बा त केतना उती रहल बे बाप रे बाप उनका ड्रामा देख के त हमर बुझा त कि दिमागे खत्म हो जाई। आ ये तना मोटी का नथिया पहले भी एकदम पुतली जैसा लागत है तो बकरी तना झूमत है एने ओने न झूमत या है या अच्छा, माँ। पुते जैसन का कही एकदम से तुम अब चाहत हो उनके जैसन कूदी ना। हमार तो मर्द ऐसे ही देख के जरेला। तो बुझा था कि मतलब दिमाग खराब होइल बटुए। हमार तो मर्द ऐसे ही देख के जरेलन हम का हमार तो मर्द ले किस्मती फूट गई। और तो अपना के हीरो कहते कि हम हीरोइन जैसन लागत नहीं न आ कह के खूब हंसत है या नाचत ताड़ी। कहतली न ए दीदी हम जाइम न त देखम न ये कहली 10 दिन रहब ओइ जुगे पूरा नाचब गायब बजाइब ई डांसर जना त करेली ना। अरे हो मार से कूदत खाना चलत है नाचत गावत हमरा के नहीं लागत मार घोड़ा और जैसे बुझा था कूदत कि रही। हार मचा के रखल ले भाई वही से आके हम इज्जत तनी बैठनी आराम से बाप रे बाप उनकर देखे के ड्रामा ना उनकर मर्द केतना लायक बालो कि एक बोली पर कहीं विदा कर देलन बाजारे को तहु का करब तू बाप रे बाप हम तो एकदम देख के तुम्हार दिमाग एकदम खराब हो तब आके जा आराम से बैठनी है कि एजा मत कुछ आ जास डर बा के एजा आ मत जास। तू तो एक ही बात रिपीट करेलू का रिपीट कइले बानी उहे देखा तनी कि तहार मन धंधा हो जाए तो घर में रहल नेर हो जाई हम उ करे ठीक बा आई जाई ना तू कैसे मने जानी हमनी के घर आई नहीं रहे के आ जी ज्योति बुची ऐसा का करतनी जी और बता त जौने दुखा के कहत रहनी जे उहे दुखा जानतनी हम आपके कोई जगह जोहनी है जी। अरे दीदी हम कैसा लागत नहीं जी देखी तो ये सटाव की नहीं लगे जाए खातिर जीजा की घरमा बड़ी न सुंदर लागता जी कोई के नजर मत हां लागे तो इनको के तो पहन ले हमार का किस्मत में बा हमार ना हाँ। उनके काहे हमार किस्मत में कहां बा वो दुल्हन और सुनोत कोई जी सुनी ना जी चली ना एक बात बताओ तनी का बात बताओ तो तनी बताओ चली ना हमार नाचे के ढंग से आपका भैया में ना मानता ना कि तो के कुछ हुआ ही रे अरे हमके कहना है हम तो कोने ए ज्योति तू डांस करबे करलू ना तनी सिखा दो छोटी तो वही नाच के दिखावे का गलती बटे जी दीदी ना, हाँ, देखो। चली ना देखो हमार ननद जी ना चले नाच के सिखा दे तन केतना बढ़िया दिया छोटा किया आज सीख जाई न जात नहीं हम खुद देखो कैसे कैसे डांस करते हम अपन मर्द रे झगड़ा करो भाई के बियाह पड़ी त जाए। अरे बाजा का बजावे लगला सोहनिया यही पर हम अच्छा ओ बुझाई मर्द बारात होता देखो दिनो एबरा 30 तारीख हटे आ दिनो एबरा के बड़ी खराब चलता का कोई जा वैसे दिन भादरा आ दिन ई कहां झा झलक के जाता है आई जी बजाई हम नाची बजाई तब बजाई तब तोरा दिमाग जाई तन ढोलक लेके आई पैसा तो बेर ले कइला कहे के ना चाहिए एकदम गुनिए थुनी पर नाचेला आ नाच आ गुण सीखे के चाहिए केहू के तू कहता कबो तक काम आई जी तन ले जाई तन ले बजा दे तन जाई तना गुण सिखले बाड़े तू लगले इज्जत तन ओकरी मम्मी के ले बच्चे की बाबा की नाचिए लेबे अरे इज्जत हमरा खूटी पर लगले टांगी तो ढंग सिखबे कर अब जोन होई तन होई बजाई जी बजाई तने एगो गीत बताई ता बताई कौन गीत गा के नाचा ना पैसा न कदम देखो त ना ए मर्द तू समझावेलु ना कैसे समझाई चुप रह तू ही तो आगे बजाई बजावा बजाई दो अरे हमारा ना ना चल जी बजावा बजाओ तो बजावे दो चली जी बजा आ देखो पोरे सर के मढ़ावा के सही रखले भाई आ घर में कर तो लूरे ना बजा के ए जी आवला राती में गीत गा खाली नाचे सीख ना जोते अब अभी ना तू लोग नाच ब्यास भइल बड़ त गावत तो ही न कहबू ललका टी शर्ट वाला क्यों गीत है जी बुए के गाई मन तू का करल बुढ़ो जी का खाड़ हो के नाचो नाचे दिखा तनी कैसे नाचत अली अरे ते हमरा का पगल भी हम भागियो जब नचा उनको के
नाची जी दीदी नाची तारा के पसंद पड़ेला। अरे तू जान तो बड़ी बड़ा का कलाकार नड़ू का नाची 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 चलो सबकी शादी भी हमें अपना चाहिए जाने का ढोल की नाचो तनी बजाई गाई। चलो बोला नाचने जी आई ना अरे तू अरे मर्द बोला सड़ देना अरे नाची ना गाई ना बजाई ना। उनका हारे के नहीं तोरा हां नाचता हां तो मजेबो ना करो हारे के सिखा घंटा बजाई हम तो घंटा नाच ना तो हारे के नहीं हार जी भी तो शिकायत नहीं हमार रे। हां तो ठीक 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 रतिया वाला बत्ती है ना। चलो ना हारे के नहीं हाँ निमन गाई हाय दे आई ना जी तनी खड़ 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 रहता